মন্দ সময় দুতিকা বিয়া দুতিকাকু দুতিকাকু দেখি হরস আনন্দ কুমন দুতিকাকু যে মা পর পাঁচরা ইটা রাপিলা টেবল বুরে আউ আর সঙ্গে ধরি কি জিবু দেখিয়া কানাকে পলাউছু যে কানা দেখাবু বলছি আ দেখ হে আরে দেখ তোর বড় ছুতনা আড় দিছি মুটা এ দেখ তো দেখলিও দেখলি ইটা সে বাবু ইটা সে বাবু হলো মো হইছা বাবু তুই কানা ডাবছু কুকুরা বাবু কাল মুহাই তিহার বাহার দিন কুকুরা ডাবুছু তুই বিহার বাহার কিচ্ছে নাই জানে রে মা মুই তুই জুড়া এসা পেটিয়া গই জনা এসা পেটিয়া বলে মুই ন নিজে হেন্তানে মামু হরসানন্দ কুমার তো বেলা বনে কলা আর কেনতা তান মুরটা বি দিছি ডুক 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 দেখুছে হ্যাঁ পিলা কাহে নে নিধা করে রে মা কানাকে নিধা এ করছে শাড়ি পটা পেনিছিছি হয় তার কুচকে দেখুছিছি ই কুচারে কানা আছে যে কুচকে দেখুছে এই যে সেন্টি পিন লগাই হেছ তার বুয়ার ছুতরা পি লগাই চবিনা সেফটি পি রাখা শাড়ি মানে পিনি উচে আজকাল মনুষ মানে গিন দউছ নথ লাগানে খসরি যাউছে না রে আউ যে তোমা খসেলা টাকা হলা পিনুছ হেটা তো মার্কেট আছে মার্কেট বলে এভে ওখা বস্তা মিলুছে 5-6 পট সিলাই দে গর মজা নে পিনতো হটাই কার মু হাত তো হটা গুটে স্টাইল হই কি কলা কানে বাপ ধন হই কি দিতি সেনি না গো তুমি হ্যাঁ এতে রাতি রে মানে যেতে বেলে কে মোর কাম পড়বে হেতে বেলে কে কেন ডাক দেবে এ মা হ্যাঁ তাহলে তোমার জানা বি কাম আছে মতে খুলি খুলা করে কহতি নো হ্যাঁ আচ্ছা তুই খুলবো আহো মই খুলছি কানা খুলুছু ইয়ে মা মারি দাগো মা গো ভাই গো কাল মু হাই সামার পতর খুলবাইনি কাছে বলো আত্মা ভিতরে যেনটা ভাবিছো সেটা খুলি করে কহবই তুমি হেন্তা পাইলো আগে বাবু খুলে খুলা করে কহ বুঝছো দেখুছ রে আউ পচু কাল মু হাত তো তুই বুড়া মনুষ্য হেলু না তোর দিয়া মাগি মার ধন্দা পুরি করে আছে গো মতে তো জনতা বলে সন্তা করছে মতে খুলো বলে খুলি দেছি দেখুছু হ্যাঁ তানে মামু গো খুল বলে আর রক্ষা পিলাকে ভুরতে গিরি পচলা যে কহেবা জানিছু বলে করে আগ কাথি লাগি ন মতে ডাক দেলো ন কেন পাইবু ইয়ে মা মামু গো আগ কাথি লাগি ন মতে ডাক দেলো ন আর কাথি লাগি ন মতে ডাক দেলো ন হন আহা ধন ধন কহি দে গো কাথি লাগি না মতে ডাক দেলো ন আর কাথি লাগি না মতে ডাক দেলো ন মোহন আহা মোর ধন গন কহি দে গো রস কান্দুছ আর চেতা যতন তোর বুড়ি গলানো আর চেতা যতন তোর বুড়ি গলানো মোহন আহা মোর ধন গন কহি দে গো কিস বিপত্তি পড়িলা বা ডাক দেল নন্দর গেলা গো ডাক দেল সুনা পিলা কিস বিপত্তি পড়িলা বা ডাক দেল নন্দর গেলা গো ডাক দেল সুনা পিলা আর ইথি লাগিন কা ডাক দেল ন আর হাতি লাগিন কা ডাক দেল ন মোহন আহা মোর ধন
मोठान के तो बड़ू छे बाबू बोली তুই কারে কলিয়া ঢুসা मते पिला बोलबू ও পিলা আর গার বাবু আর গা हां हां কেনতা पिला मन कर में छा थीसी আর বাবু মান কর बाबू मन कर में छा नहीं थीसी গাল মুই হাত তো মুই মেছা কে দেখুছে हां से মুই তো সাইজ কে দেখুছে না রে আউ हां देख बाबू के देख ইটা আর পিলা पिला হই पिला आगे ও মেছা वाला যেটা হচ্ছে পিলা হেনতা নে মামু গয়ে ই পিলার কথা বার্তা মতে সব সদ লাগছি হেলে পিলা কে দেখলা বিলু আজি মোর মনটা কেনতা লাগুছি জানিছ ए मा केनता लागू छे মামু গয়ে আগো হজি থিলে খজি দেমি মুই ভাগি থিলে জুড়ি দেমি গো ভাগি থিলে জুড়ি দেমি ই হজি থিলে খজি দেমি মুই ভাগি থিলে জুড়ি দেমি গো ভাগি থিলে জুড়ি দেমি अच्छा ই প্রফুল্ল বলুছে কই দিও ন হে প্রফুল্ল বলুছে কই দিও ন মোহন আহা মোর ধন গন হে কহি দে গো কহি দে গে আগো দুতিকা বইলে নন্দতন জ কি কার্য সুমরিল মতে আজ आगो श्री कृष्ण बोलती जन नहीं की आकाश श्री कृष्ण बोलती जन नहीं की रंगे रंगा वो तारा चढ़ी की गोपालुनी तुले मुई आज जाए वैस करे नहीं रा सरती क्या गो सजनी मत गोपिया चिनिला नहीं गो दुतिका है कि सयानी কি কলা কানি বাপ ধন आज तुमको गुटे मन मन कथा कहवा लगे डाकिछ ইয়ে মা মতে মনর কথা কহেব हां কানা ভাবি চকি কা অসুবিধা হইছি গো বা केड़े निकड़े विपद रे पड़ी जाइछे गो ইয়ে মা গো तुम नि रक्षा कले रक्षा कबले यार केहने नो হ্যাঁ বিপদ রে মুই রক্ষা করি পারমি हां हां কা বিপদ বলা গো বা अरे दुती को आज भेटी जे सपन কা বলা अरे दुती को आज भेटी जे सपन দেখো না ইনো না বসি মামু ই কলি ছুয়া গাছ চিবলে গুরস বার বারে আউ ই পরে সপন দেখু যে হটা মতে কহুছে সপন কেনটাটা জানিছু নাই নাই জানিছু কা কহ मुझे तल के सपन देखने को दुती ওয়ে हे सपन लाल दिसु था ये मा सपन पर लाल दिसु था दाया सपन के सिकै छे जे के सिकै छे निजे मुई इ सपन माने भी सिका सुकी हसन देखो गो दादा काल मु हाथ तो केनता दिस दुती को ए मुझे सपन में लाल दिसु था सखा आर मुई जान देखि केनता जान छ केनटाटा छिम कोलिया तोरा बुआर थुतना इ सपन माने लालटा धुबलाटा कोलियाटा नीलियाटा प्रतिसी गोनो ना अरे दुती को आज भेटी जे सपन रानी रे आज भेटी जे सपन आगो सपन सुरा जमुन आकुना को जना चुरा गिंडला मोर मनो सपन सुरा हे जमुन आकुना को जना चुरा गिंडला मोर मनो केन बहुटुरी के सावा खाई केन मुला खाई केन पोटी पकड़ी खाई इडली खाई मोर को तार कोनिया बोलमी जे लाकड़ू आगो तार नाटा कहि पारबो ना जदी जाइथिले गो धन मुई डायरेक्ट पलाते तब का को डाके देती ठीक कहू तार दुती को आगो सपन सुरा हे जमुन आकुना को जना चुरा गिंडला मोर मनो हा हा আর তুই গাজি ভেটি যে সপন রানী রে গাজি ভেটি যে সপন তুই গাজি ভেটি যে সপন है कि सयानी की बापा आगो काना है जी आने खाना गो आगो सपन सुंदरी मार सपन आना दुती
দুতি বসলা মোর মহার কুলে আগো মা লান করছে বাবু ও বলি দউছে আর বসলা ধরিগিরি কুটি দউছে ন মা গো যেন মোটিও ছই এড়কিটা হলে কানা কাম দেবা গুটে বিড়া পিনা কাছে বসবাইলো तुमको बसबै नहीं का বাইলো हाय गो अरे भैरी सपन सुदिनी मर सपने आले मर कुले बसते बनी आशा को दुती मर कुले बसबै नहीं हेंता बुझिगिरी काना आगो सपन सुदिनी मर सपना आला दुती बसला मर मोहर कुले ती के तकल और से के तकल हटा कह कुले बसी करी लड़ो गलो हेला चुमा जुड़े देला गले তোতাই বনে হইছে হে বহুটির প্রায় টহেইটা তুই কা জানি ছুরে বাবু তাই তো কুচাগিরি চাবিছে যে सपने को मर अरे भैरी इडा सपने मर कुले बसले कुले बसी गिर मते देखो तो হে বাবু चुड़े चुमा देगिरी बोले তুই জানিস सबरा कहू कि सपन बोलबा सते देखला আমি ता आगो सपन सुदिनी मर सपना आला दुती बसला मर मोहर कुले गो रानी बसला मर ओझर कुले कुले बसी करी लड़ो गलो हेला चुमा जुड़े देला गले एतर हसीना झरुता महु की मिठा सटा जनने परुता धनो एतर हसीना झरुता महु की मिठा सटा जनने परुता धनो और दुती गाजी भेटी जे सपना रानी रे गाजी भेटी जे सपना है कि सयानी की कोला कानो बाप धन आको एंता साड़ी गोटे पिनी थिला धन तत देह जाउता रची ये मां देखि देला बनी होए गो तोती कमर जीवन हउता कोसी ये मां त सड़ी वाला मोर मितंता बोलो गो तुम तो से फेरी वाला माने जन बोले आंसन हंता साड़ी कोने पिनी छ देख रे उइटा पर फेरी वाला साड़ी तू एंता साड़ी गोटे पिनी थिला ये ताकर देह के मैचिंग हो युता गो का साड़ी हेती बा मामू देखि के मोर जीवन ता कोस कोसे जाउता जाने का साड़ी गो मामू हटा हेती बा बोला मैं साड़ी बोला आगो मैं डर थो तोले पकालाटा हंता साड़ी ने हसे एंतटा आगो एंता साड़ी गोटे पिनी थिला धन तत देह जाउता रची देखि देला बेली होए गो तोती कमर जीवन हेउता कोसी बा संसार के दे बिपिन बलुच नहीं पड़े तक मित कनुती मिराती दिन अरे बिपिन बलुच नहीं पड़े तक मित कनुती मिराती दिन अर तुती गाजी भेटी जाए सपन रानी रा गाजी भेटी जाए सपन साजाटी गो तुती का भेटी जाए सपन है कि सयानी की कोला कानो बाप धन सेही मारा चंद्रबदनी सेही मार गेलही मई से मार सुंदरी मई के देखले बेले मोर मनटा ठीक नहीं नो से दुलंग में डाकी छ मोर मई के खानी देबा बोली के ये मां हती लगी त कथा बार्ता बुलाई बंकाई करी तुमको तो छट्टे कहले नहीं मानो छी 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 कोले कोले सुई पलास हाय गो हां सुइबार कथा कहूछु छुआ पिलार घर तुई काजार बुठेंग ठेंग वालु ना गो मामू तो डाक सुनी करी आइछा बोली आइछा ओलगा माइछी आबा का कह तो तुई नहीं तमोर ऊपर मोर भरोसा आछे बोली कर मैं तुमको डाकी तिला का करबू तुई केता बेला खोइ दो खीर साजे फेर का कहबा मैं तो खिरसा खा खवा लोग नहीं किने बाबू जे जाती हां हेला मुई एंता धंधा छाड़ी देनी नो केभनो छाल्लो न गो 6 मास हेला नो मासे बोला ना होए पिला हां আর মাসে ওঠে হন্দা হলে काना পিঠামুড়া কই দিমা तर बुआर ठुकरा कइ दिवा कार मुहा सब बेला नेहला কথা মানে কষ্ট कर के नु सिखिते जे मर काम धंधा छाड़बार 6 मास हेला नो बोइली ওহো মুই যে দুতিকা 6 মাস হই গলা নগা হলে देखु छुरे उतर भेनेर কথা तमे भी हंता कहू छगो আর जाती भी आगे बाबू 6 मास से गला न बोलछो कासे बोलबी मोर काम कबार छड़बार 6 मास हेला न बोलतो किनी बोले ई बीचे अलगा अलगा टिके बुरसी हेले भी आड़ पकड़ी आटा गोई नहीं गो ई एंता बुझला जगर एंता बुरसी আর যাইতে বি হেলে মাই বড় ছ আর এন্তা কথাবার্তা কেন
छो बोले परे हाँ चलबा काईटा कहतो नहीं चले नहीं चले क्या करे नहीं चले मुई कहू जा को पुटार ने कहू छो ई माई भंगा नहीं चले देखो गोई पिलार को थाके हमारा सूती टानी करी चलो छन ई तुम्हारो तरभा ब्लॉक रे हाँ हमर बुलांगर ब्लॉक रे नहीं चले बुलांगर डिस्ट्रिक्ट रे आगो बहुत रे तमर चलला के बहुत आजे ई तार बुआ तार नना के रखला ई केंदा चलू छे गो ओ मते तार बुआ तार नना के रखी छे रखी छे केंता करी रखला चलू छे केंता करी रखला कहतो तार मामू के बोटे थिले बरगर तोर बुआ सुतरा के मुई बोलसी हगे तार नना के बोटे नहीं नहीं तार मामू के बोटै थिले हां कौन है आसी ताहला कोई जानू छे का तार नना के बोटे थिले बरगर बरगड़ ओमका गा से गाना नहीं जानी ना हो हां से गाना से गा जनी का भाई तार नना के जन बोटे थिले तार मामू टाको ड्राइवर थिले गो डॉक्टर टाइपर हां होय एक्सीडेंट खराब है गोले आहा छुआ पुता किछि नहीं है तले ठेंग ठेंगवा लोग हंता रखी पारबे के नहीं रखी पारो तार बुआन ला रखी छे बोले खतरा छुआ पिला हेबे ना गोटा चार पांचटा हेले नना पिला তুই বি অনগথ তো হাটা হাণমাজি করে খাউছে বসন সেটা মাজি মাজি খাউছে করি কিনা কেনতা से पिला मोर बुआ नना के धरी आला बोलो मैं आला बिहाई गिरे अल्लाह का से बोलते ओए ओए देख तो ओए एंता है जे मैं धोती के नहीं को ये तर तार मामू के तार हमर बहुदाड़े चलू छे बोलछ हाय होए गो তুমি কৃষ্ণচন্দ্র ভগবান কি কানা कान हला जा যদি কৃষ্ণচন্দ্র ভগবান अरे बिन में का बरसे जैसे पने मारा पुटकी नोनी और गोरिया ऊपर बाजी गोलागिनी याडा गिनी बजला वर्षा टिके आबारो খালি তোরা দিছুছে बिना मेघा परे को देखो जो कि बिना चंद्र डण करो छत में परे को बिना मेघ का वर्षा नहीं একটা আমার ম্যানেজার র কোয়ালিটি গো তুমি কা জানছো दुती को बजाऊ छे तुम्हार मैनेजर ई झाल दिया रुना बो दुती को अरे बिन मेघा के बरसे जैसे पनी मर्दती ननी गोरिया ऊपर बाजी गोलागिनी अरे बिन मेघा के बरसे जैसे पनी मर्दती ननी गोरिया ऊपर बाजी गोलागिनी আর মোর কথা মানি দুতি জীবর আধার পরে বা প্রীতি আছে বলি নাই করব পর মোর কথা মানি দুতি জীবর আধার পরে বা প্রীতি আছে বলি নাই করব পর জল করুছ যমুনার পানি মোর দুতি নদী আর গরিয়ার উপরে বাজি গোলাগিনি জল করুছ যমুনার পানি মোর দুতি নদী আর গরিয়ার উপরে বাজি গোলাগিনি दुती गो कना है जे जाने छो কানা গো বাপা ठीक रो कहमी गो পাসরি দেলো কি খাতা সয়লা মামু দেখো চে পিলা दुती गो वे वे अरे जुगा जुगा तेरे पुरुष नहीं अवतारा अर कंता करी भूली परमी करो घा बिचारा दुती करो गो बिचारो ओए ओए हम तो जुगे जुगे अवतार नहीं छो मैं कंता करी भूली परमी कहो सब কথা গোপা आर गुटे कथा अरे तेरे तो यार पड़ते इतने हनुमान पिरा अर तो पर जुगे चंद्र सेना मामू हेला मोर गो मामू हेला मोर हेले तेरे तो जुगे तुम कना हेतिलो सुवर्ण सीता को दुती हेतिला मोर अरे सेतु बन बांधी थी ना है कोनिया बोरो ओए के स्वामी स्वामी बोली आई थे कहां से बोलबी हमें नहीं सो होय तो इनका सुया बोल छे स्वामी बोले ई पिला संगा में तो इनको बरा पति पत्नी बने हटा फन का नाम मिनी सर माझी मुनुस घता माइपू होय गो
নেহেলা কথাবার্তা ঘয়তা কন্যা হয় আগো ত্রেতয়া যুগে তুমি সুবর্ণ সীতার উপরে জন্ম হইছিল আর সেই সুবর্ণ সীতাকে রামচন্দ্র বিবাহ হইଥିଲେ বুঝি পারলো বুঝলি হেলে রামচন্দ্রଙ୍କ আশীর্বাদ হেতু দ্বাপর যুগে তুমি দ্বিতীয় রূপে জন্ম নেল আর রামচন্দ্রଙ୍କ আশীর্বাদ হেতু রাধাকৃষ্ণଙ୍କ সেবারে রহিল ই খালি সেবা করতিবে রন্ধা বড়া খরসি জগড়া পোছা কিছু ই খরসি জগড়া পকালে বি দুতি গো আর সুবর্ণ সীতা গো দুতি খাইছিল মর সে তো বন বাঁধি তিরা হেই কোনিয়া বড় সুবর্ণ সীতা গো দুতি খাইছিল মর সে তো বন বাঁধি তিরা হেই কোনিয়া বড় গীত লেখা ভগবত জানি মর দুতি লডি আর গরিয়ার উপরে বাজি গো লাগিনি জল করুছ যমুনা পানি মর দুতি নদী আর গরিয়ার উপরে বাজি গো লাগিনি হয় কি কলা কেন আমি তো যুগে যুগে অবতার নাইছো তুমি কেন কথা কে চিন্তা করছ রাধারপুর কে নিয়ে যামলি গিরি হ্যাঁ সে পূর্বার কথা পূর্বে গলা আসুরর কথা সুর করা গো এসর ফেন কানা হইছি হবে তুমি কৃষ্ণচন্দ্র ভগবান কি কেনা হ্যাঁ যদি কৃষ্ণচন্দ্র ভগবান হয়, হয়। ভাল কথাতে ওইন কথাতে সুন্দর কথাতে কহতা যে হে টার্গেট আর ছুয়া কৃষ্ণটে আইতিলা ওইন ওইন কথা ডোল কথা কইছে বলতে বন্ধ ঘাটা নদ ঘাটা চুলমুড়া কথা পকাতে नहीं मरमा लगे मरी जिमी हजी जिमी बुढ़ी मरमी उचकी हमी जदि कृष्णचंद्र भगवान माने अंत काम करबो ई नरमुंस माने ई टार्गेट नोर देखि काना शिक्षा लाभ पाइबे ओहो बोले भगवान जाना कोले आमे भी ताना करमु बोले भाउ छन दुदी घरे हेताने देखा हग भगवान सृष्टि करता हां तुमे सृष्टि करता हे पारबो सृष्टि करता ने हेला का करबो गछ करता तो ही पारमु हे गछ करता तमर घर भितरे हेबो जान न बिहु ना ई विश्व ब्रह्मांड सारा हे पारबो हटा है नहीं पारू नी धरी के धन देसन तुमे दे पारबो काई पाइमु ग टका 4000 पौछे रात तो टका 4000 कना टका टे भी खर्चा नहीं करो टका 4000 कदा कना नउछ काई खर्चा करमु दुदी को तमर आड़े आइछो बोले हां मइनी नग बाबू घरे नी ना एटी अलगा आड़े आइछो बोलबो देखु छु देखला रे घर भितरे थिस नहीं थी मु मागो हमें छचिकरी दह दह दुती हंदा बोले पिला अरे के बार के भेट पड़े गुनो यात्रा पदारे दुती लाजे हेगिरी माट खाली खाउतन हां लोग बोरा पकड़ी खासन का दुती माट खाउतन लोग सताए रहे बोलती रे अरे दुती भगवान जगत करता से कि निधनी के धन दे परसन नि पुत्री के पुत्र दे परसन तुम्हें दे पारबो के हटा दे पारमु इन्नी पुत्री के पुत्र दे पारबो ई विश्व ब्रह्मांड सारा भगवान जदी कहले बारे मन ने दुख जदी भगवान कर जदी पाके जे दुख अनुसार जे दुख जनाले मोर घने पिलार संतान ने दियो बोले तुमे दे पारबो ओए संपूजा तो देखो खाइ तू मोर लागि केन गुटे के जुड़े तोमर पर्सनालिटी कथा नहीं पड़बारी ने केनता से भगवान तो एंता करछन गो हमें एंता करछन बोलछो मुई केनता जे पर्सनल मैटर के बुझी ने हंता नु से हंता ने मामू गो आगा नीला मोहनी नीला माथाई गो ई कला कानो नीला माथाई जना गो मामू गो आगा नीला मोहनी नीला माथाई गो कला कानो नीला माथाई माको हा उठा रे काल मुहा उठा तिकडे महान बेगलिया मनुष्य बो मुहा तो एह देर काना थिनी गा लड़की में हाजी गुटे देखता लड़की घोना लड़की में हाजी पड़ी गेला रे उठवा गारे हे तोर सर बची छे देखो गो दादा तू तीर ओटा पड़ी गेला ई तार बा दुर्बलिया ओटा मैं तमर संगे जीवी ई काल मुहा बुढ़ा मुनुटे हलानो नाती नातन देखलानो फल मंसूर पाउछे जानी छे मामू गए बाकी तमे बुढ़ा बुढ़ी ठीक हो आगो नीला मणि नीला माथाई गो कला कानो नीला माथाई ए नीला मणि नीला माथाई गो कला कानो नीला माथाई ए मुई कथाटे पचारे देबा बुझाई गो ए मुई कथाटे पचारे देबा बुझाई गो नीला मणि नीला माथाई गो कला कानो नीला माथाई
ধই মামু গো আগো রাধা কে তো বলুছ মাই গো মায়ের সঙ্গে বিরতি কাহিবা মায়ের সঙ্গে বিরতি কাহি রাধা কে তো বলুছ মাই গো মায়ের সঙ্গে বিরতি কাহিবা মায়ের সঙ্গে বিরতি কাহি আরি কথা গটিক বুঝাই কহেলে আজি কথা গটিক বুঝাই কহেলে আর বিপিন বলুছে শুনমে মুই বিপিন বলুছে শুনমে মুই গো নীলমণি নীলমা ধই গো কলা কেন নীলমা ধই ई कथाबार्ता मते बुझाई सुजगिरी कहलो बोले हाँ। प्रकृत कृष्ण चंद्र भगवान बोलमी आ राधा के बुझाई सुजगिरी कहमी जे राधा कृष्ण प्रकृत मान्य काना एक्चुअली माई भंजा की अलगा काका मान्य अछि जे तुमर माई के तुम्हें भल पाउछो संसार का नारी नहीं न जे तुमर माई खाली अछि तुमर बाबू रे আজি বলবা কে সময়ানি ন নেহ দুদিকে কই দিতা যে তুমি তো মাই বস হেলে তোমার মাই কে তুমি কেনতা করে ভাল পাউছ ভাল পাবার থি মাই ভঞ্জারে কিছু কথা নেই হয় হয় যাকে ভাল লাগলা তাকে ভাল পাবো নি कुछ रे मामू মতে জেনতা তোতে ভাল লাগছি হেনতা काल मु দুদিকে কহিল যে শুন আকাত ব্রহ্ম কল্প সত্য যুগর কথা আগ বুঝাই কହୁছি শুন দুদিকা আকাত ব্রহ্ম কল্প সত্য যুগর কথা আগ বুঝাই কହୁছি শুন দুদিকা আগ রাধা জন্মিଥିଲେ রাই রূপরে মু জন্মিଥିଲି দামোদর রূপরে গো আম্বে পতি পত্নী জানো আগ যুগর শেষরে রাই কହୁଛନ୍ତି আগ যুগর শেষরে রাই কହୁଛନ୍ତି ताके जुटू छन को बाजी কানা গো পুরা না से साइड कोन मुई टिके न टैंक होछ हां পুরা সাইড নাই গো হেলে বি তোমার ইথর তোমার হিরো বুনিয়াটা গো মহাপুরু কেনতা করে জুটাউ ছন দুই দাঁত ইথর আনু ছন বাবরে আগ যুগর শেষরে রাই কହୁଛନ୍ତି দামোদর পসিদর প্রভু মতে কি পছন্দ কলা দামোদর পসিদর প্রভু মতে কি পছন্দ কলা है कि सयानी की बापा आद्य ब्रह्म कल्प सत्य जुगरे राधांकर नाम थिला राई राई। कृष्णंकर नाम थिला दामोदर दामोदर सेही जुगरे में पति पत्नी रूपे जन्म हेतिन ये मैं राई बोले प्रभु हाँ। जुग तो शेष हेबार ऊपर के गोला न गलानो। हेले मते गोटे कथाटी तुमे लुकाइछ महजी मनुष्य भितर के कथा लुका लुकी आस कबे नहीं लुका लुकी होन निजर मनुष्य के महजी के असत कथा कहिछ नहीं कहे महजी हेले असत कहबा नहीं कहे যদি অসৎ কথা কহিল বলে চলি পারলা কেতেবেলে ঘর আর চলবা কাহে তোরা মুই পদে আর যেন ঘরে যদি অসৎ কথা চলুথসি সে ঘরে আর ঘর হেনি থায় नहीं चले बोलो দুতিগম আগ চর্চ হইনাম বেকাহিনু আগ কেম কথা তুমকো গ ছন্দ গনু हाय हाय মতে গুড়ে আচর্য লাই গলাই মস্তেরি কেমি কেন কথা লুকাইছ বলি सब कथा আগ চর্চ হইনাম বেকাহিনু আগ কেম কথা তুমকো গ ছন্দ গনু আগ রাই কহিলে চুরা পিরতি আগ রাই কহিলে চুরা পিরতি क्यों प्रकरण कहिल श्री पति जय मो कहिली सुन सखी अगस्त में स्त्री मनर गचुरा प्रीति नु है कबे नहीं अगस्त में स्त्री मनर ग कभे चुरा प्रीति नु है मोर पुट की ग मोर ठुप की ग थाय अन्न मन चुरा प्रीति तो दिका ग सजनी रे थाय अन्न मन चुरा प्रीति
है कि सयानी ওই কি কলা কানু রাই বাইলে প্রভু জগত শেষ হবার উপর কে গলা ন হেলাই চুরা প্রীতি কথা মতে নি কহলে বাইলে সত কথা মই বাইনি ই স্বামী স্ত্রী ভিতরে চুরা প্রীতি নহে করা দে নাই নাই হেলে চুরা প্রীতি কেনটা কহসন সে চুরা প্রীতি কেনটা কহসন বিলা হয় হয় চুরা প্রীতি নাই জানবা মুই কাকা দি অবাক্য মান্য বলে মান্য টিকে অলগা হউথলে যায় কাকে নোনা বলুথবু কাকে বড়মা বলুথবু কাকে সুরমা বলুথবু কাকে ডেরসাস বলুথবু আর থুতরা বলুথবু কালকে মাই বলথবু উড়া মনুষ্য হলা না আগো এটা তো অবাক্য মান্য হেলে চুরা প্রীতি হেসি হেলে আজি কলিযুগের চুরা প্রীতি কেনটা জানছো কেনটা হে বন্তরা কে জিগরে হেলো হে কাঁথি তরে হেলো যেন করছন হেটা হেলা গুটে চুরা প্রীতি এ মা তি লাগি গো মুই কেতে ঘাট সানি হচ্ছে মোর মুনসন নে কা হেলা মুই কালি পরদিন 8 দিন হলা না ঘুষা ধরছে আগা মতে মোবাইলটা কিন দিও পাইনি যে মতে কা বলে জানিছ কেমন? এ তুই মোবাইল ধলবু তুই কানে কথা হেবু বলে মুই আর কি সুতরা কলি এমি মোবাইল ধর্মি মি হরিনে কথা হেমি হরিবার বর হেবে নি বলছি তো দেখুছ যাও দুতি গো হেন্তানে হেসে রাই বলে প্রভু যুগ को जुग यही मते परमानंद ही जगते हमें जुग के जुग अवतार नोचो हेले एंता गुडे चुक गुटे रे हमें चुरा प्रीति को मते कथा दियो बेली जे तुम्हें का बोलो हां करती बजे सत्य सत्य त्रिवार सत्य करेगी मैं सत्य कर दे ये मां को हेले का मैंने आंचो का बोले ई जुगे नी ही परे के जुग से एंता गुडे जुग रे चुरा प्रीति को माबेनी होय होय आको सुबह तो पर तू हे राधा आको मुकृष्ण मेघमाई भनोया सुबह तो पर तुम्हें राधा रूप जन्म हेबो मैं कृष्ण रूप जन्म हेमी जन्म हेमी आको सुबह तो पर तू हेबु राधा आको मुकृष्ण मेघमाई भनोया होय होय चुरा पिरती हेबो पर मया आको कपस ना जानिबे माई भनो जागो आंबे पति पत्नी जानो अरे गोपाल लोकानो जानो छन्या राधा कृष्ण माई भंजा बोली करी राधा कृष्ण माने रे पति पत्नी हेले सुबह तो पर जुगरे बोले दुती को केटे ता द्वापर गला ये गणना नहीं नो ता ठीक नहीं बोलो इटा हमें सुबाहु द्वापर जुगर दंड लीला चरित्र करूछु होय इटा दंड नुहेसी कण से कहसन दंड खरा मास जेन इथर चैत्र मास जेन बाहरी थिली सेटा हला दंड आर केन छत बरक धरि गरी हे टारगेट डोंड के आनु बोलसन हेटा भावर भक्ति रे ओहो इटा के कण कहसन इटा के राधा कृष्ण को लीला चरित्र बोलस होय हरिवंश रे प्रमाण अच्छे प्रथम खंड रे जे राधा कृष्ण को लीला चरित्र बोली करी सब कथा द्वितीय को दंड केंटा केनटा आहे कपिला सहरा छाड़ी जोग निद्रा बहिद समुद्र बा मन वाचा पूर्ण कर इटा हला दंडर पदे हेले दंड घिचिला बेल के पांडन करी करी जासन फिर भी अच्छे पदे हां हां काना अरे तलपत्र खरा खरा काना देखो अछो ये मां तेरो मोर भुकु तरे उठा बाना छतर मते काकी बोलु दुती को इटा हला दंडर पद दंडर पद माने इटा हेले हमें काना करू छु इटा राधा कृष्ण को लीला चरित्र करू छु मैं राई के बनी आगो सुबह तो पर तू हेबु राधा आगो मुकृष्ण मेघमाई भनोया हमें सुबह तो पर तुम्हें राधा रूप जन्म हेबो मैं कृष्ण रूप जन्म हेमी आगो कपस ना जानिबे माई भनो जारे हमें पति पत्नी आनो सब कथा ई गोपाल लोकनो जानो छन्या राधा कृष्ण माई भंजा बोली करी राधा कृष्ण मान्य रे पति पत्नी आगो कपस ना जानिबे माई भनो जागो हमें पति पत्नी जानो आगो विधाता लेखन के करिबो आनो आगो विधाता लेखन के करिबो आनो আর লেখে অথম বিপিন প্রাণ ধন গো রাধা ঠারে মরা মন গো হয়ে গা আমার দুটি সহি
এমর কথা খায় বানক হয় গমর পুটকি দুতি এমর কথা খায় বানক হয় গমর পেরি দুতি এমর কথা খায় বানক হয় গমর পুটকি দুতি আর গুলগুলা করে নেই মারানো গুলগুলা করে নেই মারানো গুলগুলা করে নেই মারানো আগো গুলগুলা করে নেই মারানো মোটা গুলগুলা করে নেই মারানো গো মোটা গুলগুলা করে নেই মারানো দুতি গো আগো গুলগুলা করে নেই মারানো মোটা গুলগুলা করে নেই মারানো গুলগুলা করে নেই মারানো নাতি নাতান দেখলা ন ওলি ছুয়াকে শিকাতা কেন ইয়াড়া সাড়া দেউছে কহি তত দুতি গো নাই ধরবো মাগি মার খাইবু জানিছু আগো গুলগুলা করে নেই মারানো গুলগুলা করে নেই মারানো গো গুলগুলা করে নেই মারানো দুতি গো তুমি যদি নেই যাব আজি উচকি হেমি রাতি গো হয় গো মোর ফুটকি দুতি এমর কথা খায় মান গো হয় গো মর গেল হে দুতি এমর কথা খায় মান গো হয় গো মর গেল হে দুতি কি সয়নি হয় কি বাপা আজি বলবা কে দেখো তো সমিয়া বি কেনতা সরে যে তার পলে যাউছে যাসি গো যাসি দিনে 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 যাসি সজনি মতে গুলগুলা সুসলা নে করো রস নেই ঢাল গো বুয়া তোতে কাঁদরুটা বলবে কা কব সজনি তাহলে তুমি জমন মাইকে খা नहीं দেবো জীবাটা যাতি हाँ। फिर आधार संग कबे कबे का मान नहीं चोसे कथा छाड़ो हाँ। ए दे पहला तार घर के जीवी बोला तार स्वामी तार घर संसार बोली कथाटा थिबा मुई का बोली टुण पिटे गिरी कहमी मते चिट्ठी गुटे लिखि दे पारबो कामली टोन फिटावा माने का बोली कहमी তোমার ভঞ্জা কে ঝাউ মারি দিছে টিকে দেখি কি আসবা বলবো है बाकी ने है जे के जाने बोल मिनी का পিলা 11 দিন তো গরম নি খাবার খালি ভাত মুঠে মুঠে খাউছে বলতে বলবো ओ चिंता सुई थिबा बोलबा जे बहु হ্যাঁ जे हेतारे मते चिट्ठी गुटे दिया जे तार सास नंदर घर धरा नहीं पड़े मुई बोलछे ঠিক কহজন বিলা কথাবার্তা হলে লোক কইবে কায় কথা হজন বলবে ओ काले नहीं कोपाले नहीं চিঠি গুটে যদি তুই দে দেমা বলে কলা কলা ধরে দেগরি दियो এতে নিও ये मा देखो गो मास्टरम ई चिट्ठी वाला के देखो गो तुम्हें ओने देखी तो मेला कागज गुटे के धरई दै छे आ चिट्ठी बोल चिटा काची काना लिखाई छे আগো তুমি বুড়া বুড়ি লো ওটা খুঁজলা বলে কেন পকে বি দেব সে তোলে কি মায়া বিদ্যার লিখিছে এটা ए हे এদের ভিতরে সব আছে छुआ दिसु जगह ना ख बुद्धि गो খুব বুদ্ধি গো এতে বুদ্ধি আছে যে গজকে চড়ি আসি না উতরি নি জানে मा गो देखु छु उतराला वाला मुई ना उतरासु के तगरी उतरासु আর ই পটাইটা কানা से लिखलो এটা তো সজনি হয় দেখো খাই করে উল্লে ভোগ নি লাগবার আর সুই করে উল্লে ঝুমরা নি লাগবার লেখা হইছে सत्ता कणका झुमरा लागता गो हां ई तारा किता भलिया जिन सोचे करे आउ ई तो हाई पैसा है तोर जीवन जीवा दिने हेले हां एते धन संपत्ति कोलानो गाड़ी मोटर एते रखलानो एते बोलांगेरा 5 बखरा 6 बखरा घर बनेगिरी भोड़ा लगई छे तथापि नहीं उठु छे रात सारा डोनो नाची नाची मरु छे एक्चुअली तो केते टंका हेले उठबा सत को रात को আমার আড়ু 100 200 কমাই দাম তুই নে রে বুয়া বলবো দুই তিন বরস নাচো আর কে পয়সা নি নেব তো বানাবো দেড় বরস তো পয়সা আখি নাই দেখি মুই হয়, নে হয়। সব বলে আর মুই দাঁত চাবি জনা পড়ুছে গো যে কি যদি ঝাড়া গোদারু পয়সা বেটি আনসার সেটা হচ্ছে আমার দুতি পড়লা টাকা থিবু কা পয়সা যে সুরত সে কথা ছাড়া हां ছবিলা মত বন্যবোধের কবি এক প্রমাণ দেইছ का बोली কর্তব্য পালন যশ ধনল ভে দুনিয়ার কর্মবীর ভাগ্যকু আদরিকা পুরুষ সিনা দুঃখ লবে বারম্বার बोले মোর ভাগ্য আছে বলবার তুম পরে গিয়ে ঘরে শুইব যে তোমার ভাগ্য তুমকু নেই দেবা হ্যাঁ ভাগ্য নে আনি দিয়ে যে সংসার তিন খালি পিরাটে জন্ম হইছ আর কি হে জন্ম নেই হ্যাঁ তুই দিন ডিউটি করতু আর রাতে ঘরে লাং হে শুইতু আমার দিন ডিউটি वाला नहीं से আমি দিন ডিউটি কলে কেনতা ইয়ে লেড় বেড়ে আসু গো খরার আর যদি রাত ডিউটি হইছে
ছরু ছ পুরা গুটে কোটে যাউতেছিন মোর মামু যুধিষ্ঠিকে পচরাবো তুমি হে গুটে কোটে যাউতেছিন ঠিক আছে মুই জানাবার তানা দেই পারবো কা আরে গুটে কথা কইছাই থিলে তুমি কেতে তোর যেই সার্থ ন মুই যে কা বছ দেবা কি না দেবা তো কুছিটা বলছন বলুথিনি মতে ফেন কুছি বলছো মুই নাই কইতে লুক তোমার লাগি বলি ইথর 17 একর কোপা করি ফেন পরে গো চাষ করিতিলু কোপা কেতে পাইতিলু 17 একর তোর বুয়ার থুতরা প্যাকেট ই 17 একর পুরা 10 প্যাকেট চোসাকে দেখো নেই গো 10 প্যাকেট তার মুঞ্জি হইতিলা হ্যাঁ মুজি পচরানি কা গো বুয়া যে লেখি করে দেমি আনতে বকা গোটে কাম করো তুমি লেখি করে দিও মই গোপপুর के गोला बेल के मैं मथुरा बाजार सीधा पलामी তুমি যে রাধারপুর के सीधा पलाबो ঠিক আছে লেখি করে দউছি আগা বাদলার বাপা যে তোমার লেখলাটা মতে হতাস বিয়া হেলো ন ने आज सोई परिछन আদে ধরো এটা জানা জানা লেখাইছি টানা টানা দেবো अड़किलिस এড়কি রাধা কেন তকরে নাই বইরু তুই অছু চটি আড়কিছে अंत खा कोटी है देख হয় মন না পরা কোটি হবা দে चोटिया बोल छे तो ना कान झिल झिलिया पक बाहरी पड़बा गाडू नहीं जानबा দেখো মামু মতে দেখো জুকা তা কথা কওতে যে কেন থিব केन के तुमको सुविधा है মোর সুবিধা ঘরে থিবু ঘর কে নাই দেমি ই ঘর वाला ডরসি মুই জানি ছে जे दोती को मैं गुटी जाग ओजे से जाके इन देबो কেন কে ए तुम्हें नहीं करा नहीं चले হয় গো মুই তো যাও আছে কইলে কইলে মুই ইটা সে রাস্তা বলছি ए मुई मस्ती में जमुना कुले गो दुतिका मोहर माई कान बोला रे गेले মুই হেতা মাঝি নুয়ে स्वभाव জানতা মাঝি সে दुती घरे एक्चुअली राम है जी হেরা মাঝি हां মনুষ দুর বলি আসিলা কা করু মাঝি বি এরা পিলাটা করে কাম করে যে ঘর চলবা জানি সেটা রাম है जी বলছো যে দুতি গো যদি মতে জমলা কোলে ভেনি পাবো মুই তো বসি থিমি কদম তলে কদম তলে আরে যদি বে কদম তলে মতে নি ভেললো ভাই से कदम गछ टिपी के निहा कबो हे टिपी के जंगरी चढ़ी के तुम परी बई थिसी টিপি কে দেখবো টিপি কে কাইছে টিভিরা খালি জন্টা দিসুছে যে यह दे इटा कदम गछ के তাকলু যে हे कदम गछ टिपी के देखबो बई ए तुम्हें नहीं कोला नहीं चले तुम्हें नहीं कोला नहीं चले गो दुतिका मैं तो बसी तिमी जमुना कोले मैं तो बसी तिमी कदम तले गो मैं तो बसी तिमी जमुना कोले मैं तो बसी तिमी कदम तले दुतिका मैं तो बसी तिमी कदम तले